नवरात्रमहोत्सवाङ्गत्वेन चतुर्दशे प्रातःकालपूजाङ्गरिष्ये ॐ आगमार्थं तु दैवानाङ्गमनार्थं तदाक्षसां गुरुघण्टानाथं देवताह्वानुलाञ्चयेत् ॐ तदङ्गकलशाराधनं करिष्ये आ कलशे तावत् पवित्रे परिषिच्यते युक्तेर्यज्ञेषु वर्तिता पौभाग्यं सर्वं विश्वाभूतान्यापो प्राणापापो विश्वानमापो मृतमापो सम्राणापो विराणापो स्वराणापश्चन्दागस्यापो ज्योतिगुस्यापो ज्योतिस्यापो सत्यमापो सर्वा देवता आपो भूर्भुवस्वरापवों गंगे जमुने चैव भगवतां सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु आयां देवता पूजार्थं निर्धक्के कारकाः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवमात्मानं च सम्प्रोक्ष्य ॐ सप्तमिवदित पुनः पुनन्तो यत्र धीरामनसा वाचमकृतः अत्र सखाय सख्यान् जानते भद्रेशः लक्ष्मीर्मेधादिवाजी प्रणो देवी सरस्वतीवाजेभिर्वाजनीवती धीनामभित्रियवतु गौरीमिमाय सलिलानिदक्षैकपदे शातदष्पदे अष्टापदे नवपदे बुभूषे सहस्राक्षरा परमे व्योमन् श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यां महाध्यायामि ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतसृजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममामः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यां महावाहनं समर्पयामि ताम् आमः जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनीं यस्यां हिरण्यं विद्येयं कामस्वं पुरुषानहं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः आसनं समर्पयामि अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीं वप्पये श्रीर्महादेवी जुषतां श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि कांसोस्फुलितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तां वप्पये श्रियं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य तां वृणे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः मुखे आचमनं समर्पयामि आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तमायान्तरायाश्च बाह्याः लक्ष्मीः शिरसि स्नापयामि आपोष्टामयो भवत्तानभूर्जेदधातन महीर्णाय चक्षुषे योगस्य उतमोरसः तस्य वाजयतेनः विशतीर्मातरः तस्मारङ्गमापो यस्सख्याय जन्मद आपो जनेथा जनः पञ्चामृतैः आप्याय स्वसमेतते विश्रुतस्वामवृष्टियं भवामाचस्य सङ्गते नदिग्रामनो कार्शं जिष्णारसत्तवाजिनः सरभिरामुखाकरत्प्रणायकुंसितार्यते शुक्रमसिद्ध्योतिरसितेजोऽसि देवो वसुतात्प्रतचित्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः मध्वातातायते मधुक्षरन्ति हिन्दवः माध्वेन्न तन्तोषधीः मधुनक्तमुदोषधि मधुवत्पार्थे भगं रजः मदज्योरुस्वनप्यता मधुमान्दो वनस्पतिमधुमागमस्तु सूर्यः मात्वेत्यावो भुवन्तनः साधुपवसदित्याय जन्मने शादरेन्द्राय सुहवीतनाम्ने शादरमित्राय वरुणाय वायवे बृहस्पतिगमदाभ्याः आपोहिष्टामयो भुवत्तानुपूर्जेदधातन महीरणाय चक्षुषे योगस्य उतमम् आपोचनेनानजनः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि नारिकेलफलोदकस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं पुनरर्घ्यं समर्पयामि उपैतमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह
प्रातर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्यं ददातु मे अभिवस्त्राणास्तु वसनान्यस्वाभितेनास्तु गा पूज्यमानाः अभिचन्द्रावर्तवेन हिरण्या विश्वान्नदनो देवसोमा श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमद्कामेश्वरी देव्यै नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि शुक्तिवासामराधेष्ठानलक्ष्मीर्नाशयाम्याम् अभूतिमसमर्थ्य सर्वान्निन्नतमेघात् यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्य सहजं प्रस्थानात् आयुष्यमग्रियं व्रतं च ब्रह्मज्ञोपवीतं बलमस्तु तेजः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमद्कामेश्वरी देव्यै नमः यज्ञोपवीतां समर्पयामि कंचुकं समर्पयामि गन्धद्वारान्तराधर्षामि च पृष्ठाङ्गरीषिणे ईश्वरीं सर्वभूतानां तामेवैश्वर्यं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमद्कामेश्वरी देवताभ्यो नमः दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि मनसक्काममाकूतिं वाचस्वच्छमसेमहि पशूनां रूपमन्नस्य मयश्रेयश्रियतां यशः महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमद्कामेश्वरी देवता प्रीत्यर्थं गुहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिविरामः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने राहिमानकरात्महा दिव्यज्योतिर्नमोऽस्तु ते आर्द्रां यक्करणीं नेष्टं मङ्गलां पद्ममा गोविन्दा ओम कात्यायनाय विद्महे गन्धकुमार धीमहि प्रसोय साविने नमो वयं मये श्रवणाय गन्महे समे कामाय मह्यं कामेश्वरो मयि श्रवणो ददात् कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरो नमः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु तं यज्ञस्तं वशुष्कारस्त्वमिन्द्रस्तकं रुद्रस्तं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः तं तदा महाभो द्योतिरसोऽमृतं ब्रह्म भुवस्वरोम् आनन्दः कर्तमश्चैव जग्नेति विश्रुताः ऋषयस्ते त्रयत्पुत्रा स्वयं श्रीदेवी देवता पद्मानने पद्मपूरो पद्माक्षी पद्मशम्भवे तम्मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यल्लभाग्याम् अश्वदाय जगोदाय धनदाय महाधने धनं मे दिशतां देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यम् अस्ति स्वाजविगोरधम् प्रजानां भविष्यमाता आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्याभां श्रीयमेश्वरी चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्रीमहालक्ष्मी उपास्महे धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिर्वर्णं धनमश्नुते वैनतेय सोमं पिबत पुत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनि न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न सुभामतिः भवन्ते कृतवण्यानां भक्तानां श्रीसोक्तं दवेत् सदा वर्षं ददेवि भामर्दिवो अप्रस्य विद्युतः सर्वबीजान्यमब्रह्मदशाय पद्मप्रिये पद्मनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायुताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधस्ता व्यासा पद्मासनस्ता विपुलजटतटी पद्मपत्रायताक्षी गम्भीरा भक्तनाभिस्तनपर्णविता सुरवस्तोत्तरीया लक्ष्मीर्विजयेन्द्रैर्मणिघनगजलये स्थापिता हिरण्यकुम्भै चम्भा पद्मास्ता मम वसतगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ताम् क्षीरसमुद्रवातर्यां
दाशीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्गरां श्रीमन्मन्दकटाक्षरं ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्वजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीः सरस्वती श्रीर्लक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्न मम सर्वदा पराङ्कुशोपाशमुखीतमुद्राङ्करैर्वहन्तीं कमलासनस्ताम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरि नारायणि नमोऽस्तुते। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः। वेदोक्तसवर्णमन्त्रपुष्पं समर्पयामि। ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मणोऽधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवताभ्यो नमः। आत्मवृक्षनमस्कारान् समर्पयामि। छत्रमाच्छादयामि चैवरेण विद्यामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्धवलिकादि समस्त देवोपचारान् समर्पयामि। अश्वमारोहयामि गजमारोहयामि आन्धवलिकादि समस्त राजोपचारान् समर्पयामि। यस्मद्याच नामोक्त्यतपभुजक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमुचितं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु ते। अनया ध्यानावाहनादिषोडशोपचारपूजा च भगवान् भगवति सर्वात्मका सर्वं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपा श्रीमत्कामेश्वरी देवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवत्। एतत्फलं परमेश्वरार्पणमस्तु। देवदेवस्सनन्दानन्दभोगो अस्तु। देवता प्रसादं ललाटं धारयामि। अस्य यजमान्याः पूर्वसङ्कल्पप्रकारेण तत्तद्गोत्रस्य नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सकुटुम्बस्य सपुत्रस्य सबान्धवस्य ख्यातरपरारकैस्तर्याभिवर्तिरस्तस्मिन् ग्रामे स्थितानां ब्राह्मणादीनां चातुर्वर्णानां च व्याधिचोरदुर्भक्षणाशान्तद्वारा सर्वोपद्रवशान्तरत्तति भवन्तानुकृणन्तु सर्वारिष्टशान्तिरस्तु। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु।